तो प्यारे भाइयो, 2007 रे माई मार तर्फेती, मार मंडळेर तर्फेती बंजारा समाजेन मार नमस्कार करतानी आपणे समोर दत्त जन्म अर्थात अनुसयार सीडी कॅसेट आपणे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयो, एरो आनंद, एरो रस बड़े आनंदेती, प्रेमेती तम लोचो। अन प्रत्येक सीडी कॅसेट मार सांभळते छो। अन वजी तम मन आग्रह करो छो करतानी तमार हातेर माई सीडी कॅसेट देरो छू। तो कॅसेट खरेदी करतू वळा डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाव अन ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। कुरनाल कंपनी शिक्का देखन कॅसेट खरेदी करो। अतरा बोलतानी लगेच म आंगेले कार्यक्रमेन सुरुवात करू छू। तो ये मंडळेर तमेन परिचय छ। श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, नंगारा वाद्यकरी हमारे उत्तम राठौड़ ईश्वरनगर, एर माई टाळ वाद्यकरी हमारे भास्कर जाधव सीतानगर, अन हमारे मोहन महाराज अन उंदोरे जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, इंदेर सुद्धा सहकार्य पुटेलार छ करतानी अतरा बोलतो हुयो आ आगले अनुसयार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपद्मं, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपाः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा श्री गुरुवे नमः। बोलो पंढरीनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गण गाऊं रे गणनायक। ए गण गाऊं गणनायकेना पेलो। ए गण गाऊं रे गणनायकेना पेलो। मंगल गाऊं। 64 केला दादा तारा प्रेम सदा। चरणे मेलन माता पेल गाऊं चुकता। तन मेलू धन मेलू मार्गे वादा। मंगल गाऊं रे। याडी। येन छोडताणी मत मारे जुडी। ए मंगल गाऊं रे। हवा पाणी चलारो, सेमा बरानूरो। जता देखा होता सवा रूप जदारो। गण गाऊं रे, गणनायकेना पेलो बलावो। सारी जागेर केळा वो राते मामेळा। कर मत वाळ वाळा, टाळे तिरे कोनी टळा। लागे देवी वेळा तो न करे गोळा। ए मंगल गाऊं रो। तारे नामे नंगारा तू देन रे भोरा। हाक मारू जुवारा तार मानसा सारा। भजन बोले वाळो सुखदेव जोरा। ए मंगल गाऊं रे। आओ, तो प्यारे भाइयो, 2007 रे माई मार तर्फेती, मार मंडळेर तर्फेती बंजारा समाजेन मार नमस्कार करतानी आपणे समोर दत्त जन्म अर्थात अनुसयार सीडी कॅसेट आपणे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयो, एरो आनंद, एरो रस बड़े आनंदेती, प्रेमेती तम लोचो। अन प्रत्येक सीडी कॅसेट मार सांभळते छो। अन वजी तम मन आग्रह करो छो करतानी तमार हातेर माई सीडी कॅसेट देरो छु। तो कॅसेट खरेदी करतू वळा डुप्लिकेट कॅसेटेती सावध वे जाओ। अन ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, कुरनाल कंपनी सिक्का देखन कॅसेट खरेदी करो। अतरा बोलतानी लगेच म आंगेले कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तो ये मंडळेर तमेन परिचय छ। श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, नंगारा वाद्यकरी हमारे उत्तम राठौड़ ईश्वरनगर, एर माई टाळ वाद्यकरी हमारे भास्कर जाधव सीतानगर, अन हमारे मोहन महाराज अन उंदोरे जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, इंदेर सुद्धा सहकार्य पुटेलार छ करतानी अतरा बोलतो हुयो आ आगले अनुसार कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बोलो सेवालाल महाराज की। आयानु शायाडी राव, हे भगती। अये हाते माया पूजा। अये पति देवे सेवा माता नगालारी। ए यानो चायाडी राव भगती मारी। बाबा। अये पति देवे राव सेवा माता नगालारी। भक्ती भावेरी अनु छायाडी, पूजा करू कर घडी घडी। नेमा धर्मा वरो कोनी छोडी, कोना कोना मागी राती पाडी। बोल भाई बोल। आमा उरा गाडा तो बारो भगती मारा मारी। अये पति देवे राव, पूजा करू कर घडी घडी। नेमा धर्मा वरो कोनी छोडी, कोना कोना माकी राती पाडी। आमा बुरा गाडा तो मारो। ए पति देवे। तो प्यारे भाइयों, जो अनुसया भक्तीर माई घण पक्की वेती। वेती, वेती महाराज। अन पतिव्रता वेती ती, पतिव्रता। तो अनुसया माता पति देवेर सेवा करू कर। कर, कर। देवी देवतार पूजा करू कर। कर महाराज। हा? अन आस बाई वेती ती। हा, हा। एक निश्चित भावेर वेती ती, भावेर। कोनी का? असे प्रकारे ती हा, हा। पतिव्रतेचा भाव हा, हा। अन पती आहे त्यांचा देव। देवेन मानती ती, देवेन मान। पछ माता माऊली प्रभाती जर उठी, हा, हा, हा। काई कर? परभाती रे याडी उठारी, झाडा झुडा रे मुतो करारी। आंघोळी स्नान करारी, तुळसीना रे पाणी घालारी। ए नेमे मागणी पाकीचा भगती मारारी। अये पति देवे राव सेवा माता नागा। सायपाका बणाई जोरदार, अत्री रुची खादो पेट भर। पति देवेरी सेवा रे कर, जगे माई पतिव्रता नार। आयानु शानारी बाणीचा, भगती मारा मारी। माया रती राव पूजा। अये पति देवे सेवा माता। उषा मातार देखो। हा, हा। देखो कर्तबगारी। हाव। परबाती जर उठी। हाव, बरं। हंगोळी स्नान कर। कर। आंगणो झाडा कर। हाव। हा? हा, हा। देवेन जाताणी उदबत्ती बाळ। बाळ, बाळ। तुळशीन पाणी घाल। हाव। हा? हा। अन स्वयंपाक जोरदार बणाव। वा रे वा। अत्री ऋषीन खरा नाक। हाव। उई खाल। हा, हा। अन मालकेर सेवा कर। सेवा। आस ओर अपार शक्ति। हा, हा। अपार भक्ति। हाव। पतिव्रता नारी, पतिव्रता। अपच ऊ नारी वजी काई कर? काई महाराज? देवेर पूजा करे सारू। हा, हा। फळ फूल तोडे सारू जंगलेम फर, जंगलेमा। फल फुला तोडणारे नारी, जंगलेमा जातानी फरारी। धरती मातारे नरम वेरी, मंदा मंदा रे हवा मारारी। आसुरी आटांडो वेगोता, भगती मारामारी। आहा। ए पाटिया देवे राव, सेवा माता ना घालारी। जंगलेमा जातानी परारी, फळा फुला तोडातानी लारी। धरती माताई नरम वेरी, मंदा मंदा रे हवा मारारी। आसुरी आटांडो वेगोता, भगती मारामारी। हो, हो। ई माता जंगलेर माई जाव। जाव महाराज। फळ तोडन लाव। वा, वा, वा। फूल तोडन लाव। लाव, लाव। हा। हा, हा। पण सूर्यान चिंता पडगी। हा, वा, वा, वा। वाळ मातान, वाळेन चिंता पडगी। वा रे वा। अन धरती मातान बी चिंता पडगी। चिंता पडीच। धरती माता, हा, ई मऊ म्हणजे नी नरम वेगी, नरम। वेगे। अन हवा देखील मंद मंद मारे लाग, मंद मंद मारे। आकाशेर माई जो सूर्या नारायण छ। हा, वोर सुद्धा शीतल थंडो वेगो। सूर्या सुद्धा थंडो वेगो, थंडो। केरे पायी? पतिव्रतेचा भाव। हा, हा। पती आहे त्यांचा देव। महापतिव्रता वेती ती। हाव। सूर्या देखील वरे करता थंडो। वेगो। जमी माता, हा, हा, नरम। हा। हा, अन वाळ सुद्धा मंद मंद मारे लाग। वा रे वा। अन ऋषीन विचार पडगो, ऋषीन विचार। पडगोच। हा, सारी परिसर, सारी आश्रम असो सुंदर। वा, वा, वा। वातावरण वेगो। समाधान वेगो। जना ऋषी मुनी स्तुती कर रे, स्तुती। करे। ऋषी मुनी कर रे स्तुती, अनुजा माया पार जगती। ऋषी ओरो गीत गारे। भगती मारामारी। ए पाटिया देवे, सेवा माता ना घालारी। ऋषी मुनी स्तुती करेला। हाव। ई आश्रमेर माई कलागो हवाई मंद माररी छ। हाव। सूर्या देखील ठंडो छ। छ, छ। जमी देखील नरम छ। हाव, सुख समाधान मस्त लागरी छ। खेळ कलागो अनुष्या मातारो, अनुष्या। मातारो। आणि ई खबर केन लागी वजी? हा, हा। नारदेन लागी, नारदेन। लागी। कसेक बाई पकी छ, कची छ। हाव। देखे करता काई कीदो? हा, हा, हा। अनुष्या रे घर नारद आयो पामणो, पामणो, पामणो। अये, अये, साधुरी सेवा करो रे, अनुष्या रे घर नारद आयो। अये, पामणो, पामणो। अये, अये, साधुरी सेवा करो रे। अये, अनुष्या रे घर नारद आयो पामणो, पामणो, पामणो। ए, आये साधुरी सेवा करो रे। ए, अनुष्या रे घर नारद आयो पामणो, पामणो। ए, आये साधुरी सेवा करो रे। अबे नवो ना घाली आसना। आना लगातारी ओरो बापू तन मन धन। आये साधुरी पग धोले ओ बडा पामणो। अनुसया म्हातारे घर। हा, हा। नारद आवगो। आयो महाराज। हा। हा। अतिथि देवो भव। मातृदेवो भव, पितृदेवो भव, वा, वा, वा। आचार्य देवो भव। हा, हा। देव जाणताणी, हा, हा। ओर षोडशोपचार पूजा करनाकी। कर, कर। हा? हाव। पगेरे उपरिया फूल मेल दिनी। वा रे वा। अन असो पूजा करनाकी केर नारद मुनी, नारद मुनी। पियेन देखील पाणी देनाकी माता अनुसया। वा, वा, वा। कुणसी वात त्रुटी कोनी आहे। देखो माता, हा। हनु सेवा करेरे उपरिया, हा। पतिव्रता ठरछ, पतिव्रता। ठरे। संत आले घरा। हा, तो दिवाळी दसरा कच। हा, अन काई काई जागेरे उपरिया काई कची अभंगे न काई बाई मनक्या। वलटो फेर। संत आले घरा, घराचे दरवाजे बंद करा। वा रे वा। हनु कोनी जमाया। हा, हा। जरा सोईती रो। बिगड़ जाओ धुरा बच, हा। कोनी, देखो अनुसया मातार खेळ देखो, खेळ। देखो। फळ फूल खायेन लाई ऊचो केरा। वा, वा, वा। आन सेवा करेर लागे दिनी कोनी वेळा। बोल भाई बोल। मन भावेरी सेवा ऊतो किदी रे पामणो, पामणो, पामणो। अनुसारे। अरे, अरे, साधुरी सेवा। लागे दिनी कोनी वेळा। बोल, बोल, बोल। मन भावेरी सेवा करा लेणू रे पामणो, पामणो, पामणो। अये, अये, साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घरा। नारद आयो पामणो, पामणो, पामणो। अये, अये, साधुरी सेवा करणो रे। अनुसया माता, हा। फळ, फूल, हा, हा, केळा, लाई महाराज। असो सात्विक आहार, हा, हा। साधुरे मुणांग, नारदेरे मुणांग मेल दिने। हाव। अत्री ऋषी, हा, हा। नारद मुनी, हाव। पेट भर खादे, पेट भर। खादे। शेरा शेरान खारे, शेरा शेरा। खारे। अन अनुसया काई किदी? काई? नारद, हा, हा। अत्री ऋषी, हाव। फळ फूल खाते बेटे छे। हा, हा। अन अनुसया माता वोर काम कररी, वोर काम। करे। कुणसो काम कररी? हा। कुणसो काम कररी? कुणसो? हातेमा माता सोटा रे लेरी। अयान गीता बोलन ऊतो साळेन कुटरी। बोल भाई बोल। लागी तरस या तारी हाक मारो रे। पामणो, पामणो, पामणो। साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घरा। नारद आयो पामणो, पामणो। आये, आये, साधुरी सेवा करणो रे। हो, हो, वो वेळा रे उपरिया। हा। अनुसार मातार हातेर माई सोटा छ। हाव। सोटा लेलेताणी साळेन कुटरी, साळेन। कुटरी। पण अत्री ऋषी ना, हा, हा। नारद मुनी ना, हा, हा। फळ फूल खादे ते। हाव। पाणी तरस लागी। लागी महाराज। अन अत्री ऋषी अनुसयान हाक मारो, हाक। मारो। हाक कुण सांभळी? हा, अनुसया। अन काई काम कररी ती? हा, साळ कुटरी ती महाराज। कोनी का? हाव। अन सोटा हातेमा, सोटा। हाते। देखो मातार भक्ति आतज देखो। हाव। नजरेती देखो अनुसार भक्ति। हा, हा। हातेर माई जो आदर सोटा वेतो तो नी, हा, हाव। साळ कुटरी ती। हा, हा, हा। हाव। अनुसारो बापू देखो चमत्कार। अन जागे पर सोटा ऊतो हुबो आदर। बोल भाई बोल। देखताणी परेशान वेगो रे। पामणो, पामणो, पामणो। आहा। साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घरा। नारद आयो पामणो, पामणो। ए, आये साधुरी सेवा प्यारे भाई। हा, हा, हा। अत्रि ऋषी हकारते खमती। हा। अनुसया माता हाते मारी सोटा छोड दिनी। छोडी, छोडी ऊपर। हा, हा। हातेम यूं अदर कुदरी ती। हा। हाटे अदर वेतो तो हाते। हा, हा, ऊपरे ऊपर छोड दिनी। छोडते बरोबर जागे पर या सोटा हेट जमी बी छेनी। हा, ऊपर। आकाश बी छेनी। हा, हा। अदर हुबरेगो, अदर। हुबरो छे। केरे पाई? हा, हा, पति तार सत्य। कोनी का? हा। निर्जीव। हा, हा, हा। सुदा जेर वात मानच, वात। माने। वनच कच पतिव्रतेंचा भाव। हा। भाव चाये, हा, हा। विश्वास चाये। हा। नारद देखन परेशान वेगो, परेशान। वा रे वा बाई। हा, हा। निर्जीव सोटान हुब कर दिनी। अबेर सीडी देखन हुब करेन लग जाय महाराज, फोडाले, हा। कोनी का, निताड़ी याडियो हो। हम भी देखा एकांद दाड़ा, हा। सुखदेव महाराज केरो छे। हा। सोटा अदर हुब रच काई? हा। हा, हनु सोटा हुब कर दियो न हेटेती देखियो तो हो। जमा कोनी खेळ। नाकंडो। हा, चकरे जाय। चुरो वे जाय, चुरो। वे जाय। पछ नारद देख लीधो। हा, हा। देख लेन काई कीधो? काई? देशे देशे माया अनुसया नाम वेगो सा। अबो नारद मुनीन खबर लागी। अबो डाडो दारो दाओ, तिनी देवीन जान लुळी घालो सा। देशे देशे माया अनुसया नाम वेगो सा। अबो डाडो दारो दाओ, तिनी देवीन जान लुळी घालो। ब्रह्मा विष्णु महेशा तिनी री राणी। ध्यान देन समाळो समाळा मुकाळी। अभिमाने मा तिनी जणी दुलारी। देशे देशे माया अनुसया। अबो डाडो। ब्रह्मा विष्णु महेशा तिनी राणी। ध्यान देन समाळो समाळा मुकाळी। बोल भाई बोल। अभिमाने मा तिनी जणी दुलारी। देशे देशे। अबो डाडो दारो दाओ, तिनी देवीन जान लुळी घालो। आओ, वो वेळा रे प्रिया। हा, हा। नारद वोतेती निकळो। निकळो महाराज। कत? हा, हा, चलो जारो छ। कत आयो? हा, हा, अनुसया। ब्रह्मा, विष्णु, महेश। हा, हा, हा। इंदिर तिनी राणी गिरजा, पार्वती। लक्ष्मी। हा? हा। इंदिरे कन आवगो, इंदिरे कन। आयो। आयो। हा, हा। अन तिनी देवी ओन देख पाड़ी, देख। पाड़ी। केन टीटी चव्हाण साहेब? हा, नारद मुनी। नारद मुनी, नारद मुनी। देखताणी, हा, हा। तिनी देवी नारद मुनीन दीदी। वा, वा। घणे दने मा बेटा तार हुई बेटी। बोल, बोल, बोल। सुख समाचार सारी वो तो पुतारी। देशे देशे। ओ नारद मुनीन। अबो डाडो दारो दाओ, तिनी देवीन जान लुळी घालो। हाव, हाव, ओ वेळा रे प्रिया। हा, हा, हा। तिनी देवी, हा। नारदेन देख लीधी। दिटी महाराज। बेटा। हा। बेटा, हा। तार मन भावेती, हा। हम स्वागत कराचा, स्वागत। घणे दनेर माई आयो कलागो। आयो, आयो। सारी देशेर कलागो सुख समाचार। हा। मन खबर के द, खबर। काई कू माता? हा, हा। म अबालच आयो। हव। कतेती? हा। माहुर गडेती, माहुर। गडे। अत्री ऋषीर अनुसया बाई। हा, हा, बाई छ काई हो। हा, हव। ओर वात कू काई? हा, हा। मिरती लोक माये का माहुर गडा। बोल, बोल, बोल। पतिव्रता अनुसया उबाई जडा। बोल, बोल, बोल। घरे घरे माई नाम लोक गावरे ता, देशे देशे माई। अबो डाडो दारो दाओ, कच माता। हा। म माहुर गडेती आयो। आयो, आयो। अत्री ऋषीर अनुसया। हा। आस बाई। हा। भक्तीर माई पक्की छ। पक्की छ। हा। हाव। घरे घरेम लोक ओर नाम गावरे छ। असे? सूर्या देखील ठंडो वेगो। अरे बाप रे। हवा मंद मंद माररी। हा, हा। जमी देखील जको मऊ वेगी वरे करता। जू कजू तो रिसारी महाराज वंदन। हा। हाव। अत्री वात केते खमती, हा, हा। तिन्ही देवीन रिसाय लाग, रिसाय लागे। महाराज, हा, हा। हमारे शिवाय जगेर माई कलागो, आवडी पतिव्रता बाई कलागो, कोई छेनी, हम तीनच जणी, तीनच जणी। घाल दिनो लुडी। हा, हा। अन नारद वाट पकडो, वाट। पकडू छ। पछ आबे तिन्ही जणी काई कीधी? काई? असो सुं कीधी। हा, हा, हा। तिन्ही जणी बापू ओत कीधी सुंग। छूटे लटा जोडना नाचेरो ढुंग। बोल, बोल। तिन्ही देवा रे आतानी पूजा रे जा, देसे देसे माया नाम रे। तिन्ही देवी। हा, हा। लटा छूटे छोड दिनी। छोडी महाराज। असो नाचे लाग। नाची, नाची। वेंडीर सूल लेन, वेंडीर सूल लेन। बर्मा आतानी पूछे लागो। पूछो। विष्णु आन पूछरो। पूछरच। बर्मा आतानी पूछरो। हा, हा, विष्णु महादेव सेज पूछे लाग। जना, हा। तिन्ही देवी केरी, तिन्ही देवी केरी। काई के दिनी? काई? मृत्यु लोकू। हा, हा, हा। अत्री ऋषी, हा, वा। और अनुसया, हा, हा। हमाती भी ज्यादा पतिव्रता छ। वा, वा, वा। हनु लोक नाम गावरे छ। हा, हा। हा? हा। वरे करता कलागो हमेन रीस आवगी, हमेन रीस। जना, हा, हा। बर्मा, विष्णु, महेश रेतानी कच। हा। ए राणी, हा। वतरी वात कलागो हम ओर सोई देखाचा, सोई। देखाओ। पछ काई किदे वो बर्मा, विष्णु, महेश तिन्ही जणा भळन। हा, हा, हा। चालो कलागो आपण अनुसयार। हा, आंगणेम जायरो। अन सत्व देखा, सत्व। देखा। बर्मा, विष्णु, महेश तिन्ही जणा। हा, हा, काई किदे? केरो रूप ले दे। हा, हा, हा। हा? हा। तिन्ही देवा बणे बामणिया। ए अनुसयारे घरा जारे बामणिया। अबो याले का डोके जाया गोनिया। हा, हा, ओ अनुसयारे घरा जारे बामणिया। अबो याले का डोके जाया। पको विचार कराली दे बामणिया, अनुसयारे घरा रे। ओ याले का डोके जाया गोनिया, तिन्ही आपणे। ओ याले का डोके रामानंदी ओटीरा लगाना। आगा, आगा के रे माई रे झोळी घालना। पको विचार कराली दे बामणिया। हा, हा। अबो याले का डोके जाया गोनिया। आओ, पछ वो वेळा रे उपरिया। हा, हा, हा। बर्मा, विष्णु, महेश। हाव। बामणेर रूप लेल दे। लिदे महाराज। रामानंदी टिळा। हाव। हेट छोटी छोटी धोती। हा, हा। असे बामण सोबरे, बामण। सोबे। तिन्ही विचार किदे। हाव। चलो कलागो। हा, हा। आबा अनुसयार कलागो आश्रमेम जावा, आश्रमेम। जायरो। अरे तिन्ही जणा हो बड़ा नजारे। याना जातानी वो तयाले का ठोकारे। बोल भाई बोल। हमारा ए वासी काशीर था हो बामणिया। हा, हा। चाले जा रे। आना रहिवासी का काशी रा बामणिया। अरे भाईयो, ओवळारे उपरिया, तिन्ही देव, अनुस्यार जको आश्रमेर माई आताणी, आलेख ठोके, आलेख। अनुस्यारो आश्रम सुंदर छ। आवगे, आलेख ठोकते बरोबर माईती जको अनुस्या माता धासन आवगी, धासन। तिन्ही देवेन देख पाडी। तिन्ही देवेन आताणी दीठी। यान भक्ती भावेती मरण मिटी। होता बेसेन आसन घाली बामणिया। भक्ती भावेती पूजा करा लीधी बामणिया। प्यारे भाईयो, वेळारे उपरिया, अनुस्या माता बेसेन घाल दिनी। भक्ती भावनाती। हाव महाराज। हा। हा, हा। बेल, फूल, चंदन। हा। हा। टांगे धोताणी, हा। उंदर पूजा कर लीधी। पूजा कर। हा, जना तिन्ही देव रेताणी कच। काई? माता, हा। ए माता, हो। हम काशीती चालन आरे छा। हा, हा। हमेन भूक लागी, भूक। लागी। तिन्ही देवा केरे मारा हाका। आन चाला चालन लागी माता भूक। आन चाला दिसी स्वयंपाक करे बामणिया। तिन्ही देवेन याडी रे लेरी। आन स्वयंपाक तो देखा बणारी। बोल भाई बोल। तिन्ही जणा जोडीती बेसगे बामणिया। आहा। अवो आले का डोके। तिन्ही देवेन घरेर माई लियाई। घर आए रे बाद माता माऊली सैपाक बणा नाकी। हा, हा। अन तिन्ही देवेन जेवणेन बसारी, जेवणेन। बसारी। अन तिन्ही देव, हा। अन बेटे वेरे रे। आ खाए। तिन्ही माता, हा। अनुस्यान कचे, अनुस्या। हा, हा। हमेन माफ कर। हा। हा? हा। हमारे ऊपर रीस मत कर। हा, हा। हम कलागो ढेर कीती। हा। हमार पेक्षा श्रेष्ठ जगेम कोई छेनी। हा, हा। तू भी कलागो श्रेष्ठ छीन, हम भी श्रेष्ठ छा, हम भी श्रेष्ठ। तो हमारो मालक हमेन दे नाक, हमेन। दे नाक। जना अनुस्या रेताणी कच। हा, हा। ठीक छ कलागो, तम केरी जको वात ठीक छ। हा। ए तिन्ही देव कुण छ कलागो मार? हा, हा, बेट बेटा। बेट बेटा। हा। आणि ए तिन्ही जणार तम कुण छो? हा, टांडरी छो। टांडरी। हा। ए मार बेटा। हा। आणि तम मार बोडी, तम मार। देखो, पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। करताणी असे प्रकारे ती, हा। वर वेळारे उपरी अत्री ऋषी, हा, हा। अनुस्यार हातेर माई कमंडलू दिनो, हा। पाणी शिंपडताणी, हा, हा, हा। तिन्ही देव प्रगट वेगे, प्रगट। करताणी प्यारे भाईयो, असे प्रकारे ती अत्री ऋषी और अनुस्या अन त्रिमूर्ती दत्तात्रेय करताणी आज माहुरेर गडे प्रिया प्रसिद्ध वेगे, प्रसिद्ध। वेगे। करताणी प्यारे भाईयो, ए ठिकाणी अनुस्यार म VCD सादर किदो छु, तो मेरे आचे प्रकारे ती लाभ लियो, अतरा बोलताणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छु। आरती दत्ता देवा, तारो गुण हम गाया। ए आरती दत्ता देवा, आरती दत्ता देवा, तारो गुण हम गाया। आरती दत्ता देवा। हा, हा। तारो गुण हम गावा, ए आरती दाता देवा। आरती दाता देवा, तारो गुण हम गावा, आरती दाता देवा। हो, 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 हो। तो प्यारे भाईयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छू, आणि जेणेकरून तमेन कॅसेट खरेदी करो छो, ओ वेळारे उपरे ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाओ। अन जेन मार प्रोग्राम चाये, तमेन बलायर छ, तमार कन मारो पत्तो छ, शिवाय वजी मार फोन नंबर लखलो, 9423725819। अतरा बोलतानी ए ठिकाणी कार्यक्रम वेगो, असो जाहीर करू छू। मै सुद्धा ए सीडी कॅसेटेर शूटिंग रेकॉर्डिंगेरे साठी बॉम्बेर माई आमेलो छू। आब म सुद्धा आतेती रवाना वे सकू छू। प्यारे भाईयो, अतरा बोलतानी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय।